तो जय जोहार संगवारी हो, ये ह करेला के नार हे, ये लमेरा हरे, ये ह कोमड़ा के नार हे, लमेरा हे। लमेरा काला बोलथे, आप मन ल बता देथों। नवा नवा लइका मन नइ जाने, अब के मन ह, सियान मन जानथे सब। लमेरा जे अपने आप जाग जथे, चाहे करेला हो, चाहे लौकी हो, चाहे कोमड़ा हो, डोड़का हो, तरोई हो, जे भी होही, अपने आप जाग जथे ना, वो लमेरा बोलथे संगवारी हो। अउ लमेरा जो होथे ना, अब्बड़ फरथे, अउ अब्बड़ मिठाथे घलोक, अउ पौष्टिक भी अच्छा होथे एहा। अब देखो, ये अपने आप होथे ना, एला कोई लगाए नहीं, अउ अब्बड़ उपजथे। आदमी मन जो बोए रही, लगाए रही ना, वो ढंग से होए नहीं, होल धरे, बीमारी ऐसे पड़ जही। लेकिन लमेरा में ना बीमारी घलोक जल्दी नहीं सपड़े, अउ अब्बड़ उपजथे एहा। आदमी मन लगाथे त कोन जनी को कइसे हो जाथे, बने फरे नहीं, बड़ ओमा खातू डाले लगथे, दवई डाले लगथे, तब जाके होथे। पर लमेरा में ना खातू डाले लगे, ना कुछु डाले लगे। अब देखो ना, खेते में देख लो, धान ला बोथन, कतना जतन करथन, तब धान होथे, पर उहाँ करगा अब्बड़ हो जाथे। अब उसने पचहर देखे हो आप मन, पचहर निकालथे, कमरछठ के दिन खवाथे, वो कइसे जगह जगह हो रहिथे, वो कोई जतन करथे कर नहीं, पर अब्बड़ होथे वो ह। तो उसने जो भगवान के मर्जी से होथे ना, वो अब्बड़ होथे। अउ आदमी जहाँ अपन बुद्धि लगाथे ना, वो बहुत ओमे परेशानी, बीमारी, तो ये दुनियादारी सब आयल धर लेथे। तो संगवारी हो, तो इही कथे लमेरा कथे, जो अपने आप हो जाथे, ओला लमेरा बोलथे। चाहे लमेरा कोनो, चाहे कोमड़ा बर बोले, चाहे तुमा ल बोलो, चाहे लौकी ल बोलो, कोनो जो अपने आप होथे ना, ओला लमेरा बोलथे। अउ आदमी मन जे जागे रहिथे ना दीवार के आजू बाजू में, ओला जबरदस्ती आदमी अपन छानी में टांगथे ओला, ताकि एकर जतना ही फरे ना, तेला मैं खाहूँ कहिके। ठीक है संगवारी हो, तो ये हरे लमेरा शब्द। तो वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, शेयर कर दू अउ सब्सक्राइब घलो कर दू संगवारी हो। ठीक है संगवारी हो, धन्यवाद।